गुरु सेवालाल महाराज की। बोल जगदम्बे माता की। गुरु रामराव महाराज की। हा, अबे लोग हमार सुभाष महाराज ब्राह्मणवाडा वसोद हमारो प्रकाश भिया। आवाज दे। होलगिरावळो खूब सुंदर एक प्रकारे विचार आपण सर्व व्यक्त किदे, तराती आपण सांभळे। हा, करतानी म्हणजे पामराशी काय थोरपण पायाची वाण, बाई बरी बोलता बोलता काही चूक जाय माफ करू, प्रार्थना करू छू, कार्यक्रम सुरुवात करू छू। हा, हा, गोरे। मनक्या भुला गो छ वोरो धरम, करेन लागो छ खोटे करम। बोला बलावा जगाया करम, आजो रे हमेन ले दो तरन, हे ले दो तरन, हे ले दो तरन। याडी बाप आत दिने जलम, औलाद सारी वो बेटी भुलम, जीवनेर कीमत कोनी मरम, आयो तो वासो उतारो वलम, ए तारो वलम, ए तारो वलम। आजो रे, आजो आई वाळा, धर्मणी भीमा नायकेरो बाळा। याडी बाप यात दिने जलम, औलाद सारी वो बेटी भुलन। वाह, वाह। जीवनेर कीमत छेनी मालम, आयो तो वसो उजारो वलम, जारो वलम। आजो रे, वाह, वाह। आजो आई वाळा। सेवा भाया। हा। गौधनेर सेवा किदो। किदो महाराज। स्वतः याडी समजतानी एक प्रकारे गौधनेर अंतःकरणेती सेवा किदो। किदो। सेवा भाया। हा। गौधनेर गळेर माई पितळेर साकळ नाको। हा। सेवा भाया। सेवा किदो। गौधनेर स्वतः जीवेपेक्षा जास्त काळजी लिदो। सेवा भाया वो गावडी। वा, वा। आज ऊ मनक्या वो गावडीर गळेमेर पितळेर साकळ छोडो। आणि कतरार गळेम बांधदिनो। वा, कतरार गळेम बांधदिनो। हा। बाप चार चार वणा कच छोरान, बेटा। एक वणा मन हांगान लिया रे बा। एक वणा मन हात पकडन लेजो। लिया, लिया। आणि लघवी करान लिया रे। छोरा केरोच बेटा। बाप केरो छोरान। हा। सांभळे नी। परबाती रामपुरेम बना केर कतरार साकळी पकडच पितळे। हा। अन वो कतरान कच, चल टोनी। चल टोनी, हांके आएंगे। कतरी कतरान हांगावो बा, याडी बापेन हांगावो। वा। ओर गरज छ। आज गरज छ महाराज। हा, ये चालू छे परे हमारो दिनकर भाऊ रेवाळ होलगिरा, खूब सुंदर असो उत्कृष्ट कलाकार। ये हमार दिनू भैयारे सामुती हमार मंडळीन 21 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया दिना और कर्तव्य येस दिये, कमाई बरकत दिये, 1000 हाती दिये। 10, 10। हा? म्हणजे? अरे महाराज, हजाराती द तो तारलार कसेन मरेन हिंडते। काही केव करची? अरे दच रे। काही गेलो कोणी, सर्राट म्हणू लागला। दच, पण भावना। हाव नी। भावना आज चावच। कळन समजन लेणो लागच, हा। दच। ये चालू विषय प्रिया शिवाजी रामचंद्र आडे, भटसावंगी तांडा, ये डोकरीर पोतो जमाई छ, येंदूर सामुती 51 रुपया, वसंतराव नाईक पोवाडा, एक बोलो भा, करतानी पुन्हा। एक हमेन भजन बोले दो, हो। सब बोलाचं, सब। शेवटेर 5 मिनिट रेगे एक वर माई पोवाडा बोलू। हा। भजन बोले दो हमेन। हा, मंगू रुपला आडे येने सामुती सुद्धा 51 रुपयाचं धन्यवाद, धन्यवाद। नक्की बोलूच मग वसंतराव नाईक साहेब का। हा, बोलूच मग, काही विषय नाही। पण आजेर काळ छ, हा, हा। याडी बाप आवलादे सारू तरस रेच। वा, वा। याडी बाप आवलादे सारू हा, तरस रेच। तरस रेच। ई आजेरो हा, काळ छ महाराज। काळ छ। कलियुग छ। हा, ईच कलियुग छ। हा। येरमाई म तरी कूचू की आपण जगेर ठेको वटा मेले कोनी। हा, वटायेर छे बी नी। अतराज काम करो की आपणो बाप आपणेन केदी चाय मार बेटा आचो। वा, वा। आपण याडी आपणेन केदी चाय मार छोरा। आचोच। आपणो भाई आपणेन केदी चाय मारो भाई। मार भाई सरीक भाई छी। आपण भेन आपणेन केदी चाय की मारे भाई सरीको भाई छी। बस जगेर ठेको वटा मेले। जगेर लेवून छे। जग तो रामेन बी गाळी देरो। हा, देरोच। जग घणो विचित्र छ। खराब छ। हा। अरे बोलाचा नी। हा, सुभाष उत्तम राठोड, पॅनल प्रमुख, येनेर सामुती 51 रुपया, दयाळू रामचंद्र चव्हाण, येनेर सामुती 21 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। करता जीवनेर माई याडी बाप एक प्रकारे तरस रेच, जे जीवन दिने छ। हा। तो नक्की ये जीवनेर एक प्रकारे परतफेड करेरो। हा, प्रयत्न करा। उत्तम रामधन आडे, राहणार नांदुसा 21 रुपया, शिवलाल मानसिंग राठोड, राहणार नांदुसा 21 रुपया आणि बंशी केवळा जाधव, राहणार नांदुसा, येनेर सामुती 101 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। 10 रुपया होतो दोन। दे 10 रुपया। हा। आणि ऑटो देता करनी बारा तू। तो करतानी जीवन दिने छ, जीवनेर थोडसे किंमत जाणा, थोडसे विको देऊन टाकतो। हा। आई माझी मायेचा सागर, वा। दिला तिने जीवनाला आकार. तळपत्या उन्हात, रखरखत्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू कष्टाच्या कामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. हो, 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 हो. नभीची चांदणी तू, हा चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर। वा। तुझ्या शीतल छायेमंदी उभं आयुष्य जगेन, देवापाशी मी ग आई, आई तुलाच ग मागेन। आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार। ये जीवनेन आकार देवाळ याडी छ। याडी छ। अरे वा। औलादेन स्वतः भूक रेताणी पेट भरन खरायेवाळ हा, याडी। याडी छ। जगेर माई these लोक छ, स्वतः अपेक्षा, इच्छा मारताणी जीवन जगेवाळ these लोक छ, याडी आणि बाप। बाप। कुणसे मनक्यान वाटेनी मन आचे कपडा पेरेर छ, आचे बूट घालेर छ। पण छोरार भविष्य विचार करताणी बाप वोच चप्पलेन चार चार खिळा मार मार वोच चप्पल घालच। हा, हा। कुणसी याडीन वाटेनी मन आचे कपडा पेरेर छ। हा, पण याडी वो साडीन टाका मारलं चल, 4 महिना जायवाळ साडी 6 महिना ले जावच। हा। औलादे सारू। आणि अतरा करेर बाद बी जर मोबदला योग्य न मळतो वे, तो नाक जन्म को आया। ना आता तो ठीक। ना आता तो ठीक था। ये चालू छे प्रिया राजकुमार विष्णु आडे वकील साहेब, ये हमार साहेबेरे सामुती 51 रुपया छ। संतोष नत्तू राठोड, जिल्हा परिषद शाळा पेडगाव अध्यक्ष, येरे सामुती सुद्धा 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद। चंदू भाऊ उत्तम राठोड, सामाजिक कार्यकर्ता, 51 रुपया। उमेश भारत आडे, 51 रुपया। हर्षद चंदू सिंग, हा, हर्षद चंदू सिंग राठोड, 21 रुपया। विजय उर्फ बाबडी विष्णू आडे, येरे सामुती 21 रुपया बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। करताणी जीवनेर किंमत कळान लेला। वा, वा। जतलक जीवनेर किंमत कळेवाळ छेनी, वतलक जीवनेम मजा छे ना। छे, छे। जीवन नुसतं जगेर वात छेनी, हा। प्रत्येक क्षण आतेशी एक प्रकारे अनुभव करेर वात छ। वा, वा। नाम छ जीवन। जीवन। नाही तो नाही जन्मेन आये तो चाल, काही फरक पडेल। चालेल। हा। आपण काही करायचा? हा, महाराज। आपण खोटी वाटेला लागायचा। हा, हा। ही चुकीर वात छ। हा, वनी। खरो आता घणो छ। भक्कम। भक्कम छ। पण आबेला शिकायत काही कधी दारू पियर भिया? हा? कॉलेजेम, शाळेम, कधी क्लास वगैरे? कधीच छे। पण तरी मनक्या कतरा फास्ट जारो जोर। टकाटक फास्ट जारो। पत्ता रमे? कतीच कोर्स छे। शिकायच काही कधी? कतीच कोनी। पण तरी मनक्या? तरी ओर लार ज्यादाच। शिकरो। जे शिकारे कोनी वो मनक्या आवडेती शिकच, जे शिकारे वो मनक्या शिकेन तयार छेनी। हा। मोबाईलेर माई बी आवगो छु, काही छ ओर नाम? जंगली रमी। हमार बाजूती तांडो छे, गोतेर मनक्या 13 लाख रुपया मोबाईलेर माई बॅलन्स वेतो अकाउंटेर माई। हा। 13 लाख रुपया 1.5 घंटार माई बाजेप सुतो सुतो हरगो। सुतो सुतो 1.5 घंटाम हारगो आणि आधेच घंटाम मरगो। 13 लाख हारे पर काही अटॅकच आहे ना? बाजेप सुतो सुतोच मरगो। मरगो बाळा। हा। बाजेपच बाळा का डोकरा केला उठच बाळो। पण कधीच मत ले जाव केला। ही खोटी वातच छे। खरी वात हजारो छाते शिके, सर्व शिकेन तयार छेनी, वतरा शिकेर प्रयत्न करो। हा, करताणी केर छ। हा, हा, तारो मारो जीवन पाणीर बुडा बुडा रे। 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 काम आयेनी तोन तारो राजवाडा रे। तारो राजवाड रे। वा, वा। तारो मारो जीवन पाणीरो बुडबुडा रे। वा, वा। पाणीर बुडबुडा जीवन। बस। काई करतो, ई मारो, ऊ मारो, असो मारो, तसो मारो। कोई काई छे महाराज आता। काई छे नी। काई। येर दादा एक दन मरगो। करा मरगो? हा? हा, ऊ चुलत दादा नी मरगो। हा। येर दादा मरगो एक दन। येर दादा मरण हनु लाश पडी वेरी, से लोक शांत बेटे वेरे। पण तार काई विचार तो डीजे लगा नाच काई लोक? हा बा। बेटे वेरे। येर दादी आई माते कन आताणी बेसगी। हा। हा। माते कन आताणी बेसगी। हा महाराज। आपणे समाजेम ये मासी उकन एक कला खूप मोठ छ नम्या। कुणास? ये गळेम पडन रोवच न रोतू रोतू बोलच। खरंच बा। मोठी कला छ। कला मोठ छ महाराज, धन्य छ म्हणून। रोवच न रोतू रोतू बोलच। अब येर दादा मरण पडो वेरो, येर दादी माते कन आन बेसगी आणि रोयन लगी। हा। रोवन रोवन रोतू रोतू एक बात केद। हा। साहेबा, तार चक्री पागडीन कुण बांधिय रे गेनी साहेबा। से लोक गचप। हा। पण येर दादीर देवर बाजूती बेटो, ऊपरती बोल पडो। भोजाई, तार चक्री पागडी बांधताणी तांडो तांड हिंडी रे भोजाई, दू रो मत। जना येर दादीन वाटा याडी मार मालक जरी मरगो पण आधार। आधार मन छ। पण कवडाई आधार वे तो सात फेरार मालक छोडन जार बाद हुमाळा दबच काई? दबेनी। दुसरे कडवेम डोकरी की। हा। साहेबा। रो मत भोजाई, रो मत, छू म। साहेबा। रो मत, छूनी म। 50,000 घोडेर चारो पाणी कुण करिये रे गेनी साहेबा। भोजाई, तार घोडेन हांगोळी कराऊ, मस्त ओन चणा खराऊ, झोल लागताणीन पोरा गडेर जत्रा ले जावे, भोजाई तू रो मत। येर दादी केला याडी मार मालक जरी मरगो पण आधार। आधार छ। पण कवडाई आधार वे तो सात फेरारो मालक छोडन जार बाद हुमाळा दबच काई? महाराज। हा? तार हुमाळा कतराक छ? दीज लेगे। तिसरे कडवेम डोकरी। साहेबा। रो मत ए भोजाई, छू म, रो मत। साहेबा। रो कर। रो। तांडेर माई पिसा वेटमेलो जको वसूल कुण करिये रे गेनी साहेबा। भोजाई, पहिले प्रेमेती मांगियू, प्रेमेती न दिये तो हाते पुराना लियू, ढुसा दे देन, एक एक रुपया वसूल करन लाताणीन मार नामेती बँकेम ठेलाये, भोजाई तू रो मत। वा। येर दादी कला तार नामेती कन ठेलावस बापू, पण वसूल करेवाळो तो छ। छ, छ, छ। अब कवडाई आधार वे तो सात फेरार मालक छोडन जार बाद हुमाळा दबेनी। रेगोच काई? हुमाळा रेगोच काई? शेवटेरो। केद, केद। साहेबा। आचो सो केस। साहेबा। तार याडी सु आचो सो केस। केतो तर तू। कनी कर। साहेबा, स्टेट बँकेर, हा? अर्बन बँकेर। एकांदी तो नील करन गोवे तो रे वांदर। ये पाच 25 एक बँकेरो कर्जो काढमेलो जको कुण फेडिये रे गेनी साहेबा। बोल फटको। काई वेगो बाबा? हा? काई क्यों करो करता? अरे पण मन काई केरचा, वसूल करेवाळा तो लाज कोनी वाटी काई? हा, वसूल करू तू मग। वसूल करन तार नामेती ठेलायेवाळा तो काई कोनी वाटो? हा, अन अभी भरे काई हो? मारो ही सांभळून आपतं। काई? खरो का बाळ्या, एखादी बँकेर फेडिये म्हणजे। अबे 5-25 बँकेर करा फेडू रे। जशी विचार करतो। भोजाई, तार चक्री पागडी संभाळ लिदो, तार घोडो बी संभाळ लिदो, पिसा वसूल करन लायर बी म संभाळ लिदो, पण ई बँकेरो मार बापेती झपायनी भोजाई, तू तार देख। क्या तू लेके आया था, क्या तू लेके जाएगा, क्या तू लेके आया था, क्या तू लेके जाएगा, खाली हाथ आया है, खाली हाथ आया है, खाली हाथ जाएगा, खाली हाथ आया है, खाली हाथ जाएगा, तूने जो कमाया है दूसरा ही खाएगा, तूने जो कमाया है दूसरा ही खाएगा। सेती मोठ संपत्ती ई इस्टेट छेनी, घरदार छेनी, काई छेनी। हा। सेती मोठ इस्टेट साथी मनक्यापणो। बस। जे मनक्या कन प्रेम लेणो, प्रेम देणो, ई वात वेती वे, वोती मोटो करोडपती जगेम दुसरो कोई छेई। छेई, छेई। करोडेती रुपयार संपत्ती छ, पण प्रेम लेणो देणो मालम छेनी, वोर सरीको भिकार चोर जगेम दुसरो कोई छेई। कोई छेनी। हा। जगेम सेती मोठ वात छ प्रेम ल। प्रेम the. Prem the, ई मनक्यार कर्तव्य छ। हा। अरे प्रेम जर वे तो कतरा तमारो मित्र बनत छ, दंश करतानी मारेवाळो साप तमार डीले पर रमच पण दंश करेनी। हा। प्रेम जर कन वे तो हिंसक प्राणी वाघ तमारो मित्र बन जावच। पण प्रेम जर वे तो मनक्या मनक्याती एक जमेनी के? वा, जमेनी। जमच, पण आपण वत कन जाया जना। आपण तो घरे मेर चार नाता तगाता दुखी करन बेटेचा। चार नाता कोण? कई भेन आज भाई सारू तरसरीच। हा, हा। कई भेन तरसरीच। कई, कई। हा, सुरुवातीती आग्रह करताय, वो भाई भेनेरो भजन बोलू छु म। हा, भेन रोव मारी, देख चारी वारी, आय बोबी रे मात। लाडोली रे मारे मात, लाडोली रे मारे मात। भेन रोव मारी रे, देख चारी वारी, आय बोबी रे मात। लाडोली रे मारे मात, लाडोली रे मारे मात। दुखी मारो भाई वीरा, तू तारी बेरा, आतो बड़ो रूपो एको, ताई बेरो तो। बोल साचा बा। ए गोरे तू रूपो ताई, आरी फेरे, पके करे तो बारी जवाना। लाडोली रे मारे मात, लाडोली रे मारे मात। लाडोली रे मारे मात, लाडोली रे मारे मात। हा भेन रोव मारी, देख चारी वडी, आय मोबिले ये रे वास, लाडोली रे माने मजा। तू छी मारो भाई वीरा, म छू तारी भेन, आचो भलो रूठो वेगो, काई वेगो तोन। आय रे दवाणी वीरा, आयु वाळेन, रक्षाबंधन आयु, राखी बांधेन। कवी जगदीश आब लकू ई भजन, पुन्हा पुन्हा छेनी रे मनक्या जीवन। ये जीवनेमा मळीच रे भेन, येरे सारू दे दवोन भाईरो प्रेम। माफी मांगेन वोती मीठो रे बोलेन, पुन्हा कना होटो आईस। लाडोली रे मनेम आस। याडी बाप जना मरताणी जाव। वा। धीरे धीरे बेटीरो मायरो भुलाव। भेनेती भाई दूर वेतो जाव, भाई भेनेरो ई नातो वलाव, नातो वलाव। करी मारी भेन वाट तारी जोव, कना मारो वीरा मन लेन आव। मारे वीरा माई मन याडी दिसाव, मारे मोबी माई मन बाप दिसाव, पण मारो वीरा माती दूर दूर जाव। बचपणेरी वात आज हार दाव, बालपणेरी वात आज हार दाव। बाई बाई केतो लार लार धाटो जाव, लार धाटो आव। छेती पवित्र नातो छ जगे मायरो। हा, हा। भाई आणि भेनेरो। भेनेरो। निभायेर प्रयत्न करा। करो। पुन्हा पुन्हा चान्स छेनी, छेनी। मळेवाळो छेनी। भेन जना आतेती जारीच जना लाखेर दुवा देन जारीच। वा, वा। हवेली मारे जना एक बापूरी हवेली, हवेली लिंबडो सु ले रे स गुलरो सु लदे स वडलो सु वदे स हवेली। वाट लगायेवाळा लोक तो रोते ते, पण वो जून नवलेरी बळदेर पुटे पर या हुबो रेन हवेली घालती ती, तो बळदेर बी आंकी माईती आसूर धार आती ती, अतरी ताकत वो संस्कृतीम र। चार चार बाई वो नवलेरीन पकड़न रेती ती, तरी मायरेर लोकून छोड़न जायेर वर भावना कोनी वेती। आजेर नवलेरीन पकड़न एकच भोजाई रच। एकच भोजाई छ, ओनी घुट्या देन आडो पटकरी। एकली झासरी। कतरा पकडे वाजलो। हा, ये चालू विषय प्रिया वीर विजय राठोड येनेर सामुती 51 रुपया, परमेश्वर सुरेश भाऊ आडे येनेर सामुती 51 रुपया, विठ्ठल वसंतराव राठोड नांदुसा तांडा येनेर सामुती 51 रुपया, कैलास दगडू राठोड नांदुसा 21 रुपया, शंकर केवळा जाधव नांदुसा 21 रुपया, राजू काहीची राजू मुनसिंग छ काय? हा, राजू मुनासिंग जाधव येनेर सामुती सुद्धा 21 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायादी माया कर्तव्य यश दिये वसोज कृष्णा जयंतराव चव्हाण, राहणार मौजा। हा, हा, मौजा। महाराष्ट्र पोलीस येनेर सामुती 51 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायादी माया कर्तव्य यश दिय, कमेरे माई बरकत दिय। करतानी केर छ की धीरे धीरे एक प्रकारेरो आंग जायेर विय, तो ये नाता तगाता सारी वात एक प्रकारे निभातानी जाणू लागे। आंग जाणू लागच। आपण जर घरे बाहेरच नाता बॅलन्स करू शकानी, निभावू शकानी, तो जगे माई कना आपणेन किंमत मळीय। हा, करतानी केर छ की जगेर माई एक प्रकारे जे आचो छ वोन खरोखर पुटे लारती हुबो रेर काम करो, अन जे खराब छ वोन कनाई बी एक प्रकारे विरोध करेर काम करी चाय, ईज मनक्यारो काम छ। हा, खरेन एक प्रकारे पुटे लारती हुबो रो अन खोटो विय तो लार खेचेन हरकत छेनी, पण खोटो विय तोच, खरो विय, आचो विय तो हरकत छेनी पुटे लारती हुबो रेन। करतानी जीवनेर मा एक प्रकारेरो सेवाभाया तेरस तांड लेताणी सोबत चालो कच, लदणी लादो कच, हा। बाप दादा केते आयच, हा। आपणेर ईज फजिती छ, आपणेर ईज वेला छ, की आपण एक प्रकारे 13-13 घरेर तांड छ, ओर माई 13-13 नायक करताणी जमरो कोनी आपणो। भेटेत लोक। बजेट कोनी लागरो। बरोबर छ नी? जुनो डोकरा एक वात केदा, हा, आणि सारी तांडो ओर केन चालतो तो। चालते ते। खेतारीम जर केरी माल भिजारो वे तो सारी लोक जाते ते, जीव तोडताणी ओर मालेना ढाकन आव। ढाकन आते ते। हा। आबू भावना छेनी। आब ढाकणे कोनी, खेचन लारे फटा। आब धोको वे जे बगाडो करताणी, आवणारे जी आजरो काळ वेगो छ करताणी आपण दुखी छा, करताणी आपण दुखी छा। दुखी छा करताणी। एक वेगी हुनगी मारी याडी। नायक घणी मारो राम। एक वेगी हुनगी मारी याडी। नायक घणी एक वेगी हुनगी मार याडी। नायकेन घडी रे मारो राम। ए नाईक मेहतान याडी जलमेन लाई। अरे वा। नीती धर्मेरो ओर धडो शिकाई। आहा। धर्मेरो बनाई ना वाडी। नायकेन घडी रे मारो राम। एक वेगी हुनगी मार याडी। नायकेन घडी रे आए वाळा। हुनकी याडी। हा, महाराज। नाईक साहेबेन लाई, जन्मेन लाई करताणी आज आता छा। हा, नी तो दन चले गे रे। वा, वा। हरद आवच रे वात जुनी। हा। झडी लागू कर, घरेरे माया उकर पाणी, याडी रोऊ कर, ए बाल बचान गोदे मा लेताणी। हमारा तो जुनो नाईक साहेब एक वात केन गो तो गोरमाटी। हा। पर भले तम भूके रे जाव दो। पण बालबच्चान शाळा शिकाव दो नाईक साहेब। बालबच्चान शाळा शिकाव। शाळा शिकाव। झुरो मत पछताव रे, शिको शिकावो। हा। जागो जगावो सपनो। दिल्लीम कोई छे। आज हमारा आता PSI retire वेगो, तहसीलदार रिटायर वेगो, अन आजेर परिस्थिती नवीन छिचारच कोई 10 लाख रुपया मिनाती काम कर रे, कर रे, कर रे। हा, आतरी प्रगती आज छ। हा। ओने टाइमेन ये जुने लोक शिके वेता, विष्णुभाई शिकच मेलो बे। हा, हा। तमार टाइमेन आतरी व्यवस्था रे काई, आजेर व्यवस्था छ बस? न रे महाराज, एक कंदिले मा अभ्यास कर मेले छ रे। आवडा आवडा फोकस लगान घरच बेठे एवढा छिचार। आब। आब। हा। आब एक प्रकारे दुःख येरो छ, हा, की सारी वातेर व्यवस्था छ। आजेर छोरा बारक्यासो जारो छ शाळेम तो मालम छ नर्सरीम जावच। नर्सरी? नर्सरी म्हणजे टिकास फावडा लेन कोनी। हा। नर्सरी एक इंग्लिश। अरे हाव नी, इंग्लिश वनच नर्सरी केरी। हा। तोन मालम छ ओम जारो ते छोरा? हा। ओन देखो तुम नियाळन शाळा ड्रेस कतरा छ जे? ओन चार चार ड्रेस छ महाराज। बूट। तू रे दिन बालवाडी। सामनी जरसे। बूट। हा, बूट महाराज घणो जोरेर जोर सुप्रोट। Sports wear. हा? Sports wear. Sports काही स्पोर्ट्स। आणि काहीतरी कसं? स्पोर्ट। हा, उच्च बस तू केरो ते। हा। आबेर छोरान। आबेर छोरार व्यवस्था केरे साबा, आब्या। सांभळ नी। पाणीर बॉटल। पाणीर बॉटल खपकान 100 रुपया वा। Tiffin. Tiffin double खानारो। फुटे परेर दप्तर। मोटू पतलूर शिकारो। जो बेटा शाळेम, एक लेकन शिक। लेन आयवाळ गाडी। हा, वत्ताणी छोडन जायवाळ ओर याडी। छोरार वजन 10 किलो। बॅगेर वजन 12 किलो। किमेती वदियार बाल बच्चा। पुस्तक कमी करो, ओ माई कामेरच दो। ई आजेर छोरार व्यवस्था। आजेर। तरी रिझल्ट छ काही चाव। रिझल्ट छे महाराज। साहेबरन छोड दो, विष्णु भाईर छोड, घणे जुने वेगे। हा। आपण बी शाळा शिकेचा नी। आपण बी वेते नी। तू शिकोची नी। आपण दोई राणी। तारी याडीर सोगन खान क, तोन शाळेर ड्रेस कतराक वेते? मार याडीर सोगन, एकच वेतो। एकच वेतो न ऊ बी शाळेमज मोळो वेरा। तेरी काटेरो रो। हा। ओनज मार याडी सांगणा धोना कर। हा। म ओन लोटाती इस्त्री करू। किती? लोटा, लोटा पाणी पिरो। वो अंगार मोर मै भरतानी। वो मै घाल देरो अंगार, ओती लोटाती इस्त्री करू मग। अन ज्यादा जर गरम वेगो लोटा तो? कपडा चिटक जावं। तेरी काट रे नी, कॉटन थोडी रे। हा, वो लोटा लुंगी विटले तो कोनी? अरे, सारी कोकायचं झालं। अन कपडान गुंडी? गुंडी पाच वेती नी। पाच तो हमेन के 15 छ के? हा। पाचच रच? हा। पण कशी वेती तरी? पाच कलरेरी पाच। का? मग गुंडीच खा जाऊ। मार याडी ढुंढ ढुंढन लावून हेटी ती शिड जात। तर पॅन्ट? मार पॅन्टेर कच मत। का? पॅन्टेन लारती ती एसी रूम र। म्हणजे? ती फोकस वेते लारती। फुल हवा उकर चारी वडी, लास्टेर बेंचे बेटरा। आपण कसं अंग घे। तार दप्तर? मार दप्तर हाटेर थई। टमाटा सदा झाले को एक वेळा। मास्तर केरो, भेदऱ्याचा वास येऊ राहिला आपल्या दप्तरात। वेते नी एकदम। टाइम र मारा। अरे, एक पामणा जर आवं तर मारी याडीन चिंता पडती ती की अबे खराव काई? घर अनाज कोनी मळो खाय। चार घर, पाच घर हिंडती ती डोकरी आणि शेर भरो अनाज मागन लाती ती। लावत। जे दन घरेर माई घऊर अनाज बरोबर वो दन वाटतो तो की आज काहीतरी सण तेवार छ आपणे घर। हा। पामणे पुता स्वयंपाक बनावा, दरवाजो लगान पोळी नाकती ती डोकरी। का तो छोरा पोळी वटान कना धास्य। गॅरंटीची। पामणेन जेवणेन बसारा। हा। आणि वोर सोबत बाप निस्त बेसतो तो, खातो तो कोनी। हा। पामणेन याडी वाढण कर, हा। बाप वोर बाजूती बेटो र, हा। आणि दरवाजो लगान जेवण करा देते। का तो छोरा कना पोळी वटान लेन धास्य। मालम छे। पामणो घरेम खाऊ करा, बाप वोर कन बेट र, याडी वोन वाढण करू कर, आणि आपण दरवाजेर खिंडे माई देखू करा, आणि मनेर मनेम केऊ करा, मामा। एकांदी तो रकाड रे, कतराक दनेर भुको वेतो मामा तू, आजो भारा। मामाई कई दनेरो भुको, 1 किलो अनाज एकलोच खान चल जातो। चक्करन चलला। ई दन वेते। टाइम। पण पामणो जाय टाइमे पर या एक सवय घण खास वेती। पामणो जायन लगो की बापेर पॅन्ट पकडन खेच देते आपण बा। 1 रुपया। जना पामणेन लाज वाट, 1 किलो अनाज खादो तो दुचू येन। दिनो तो दिनो, पामणो कधी 1 रुपया दिनो? पामणो 1 रुपया, पण वो कतलेर 20 पिसा वेते ते। 20 पिसा, 10 पिसा ना वो कतलेर। 20 पिसा तो देन जावं पामणो, पण लपडा ज्यादा लगान जातो तो। चार जणा लगा तो 20 पिसा मग। 20 पिसा तो आपणेन द, पण केतो तो, ये नाही देस। वो नाही देस। वो नाही देस। वो नाही देस। अब वो तीन जित्र भूते नाही लाग जावला। 20 पिसा मग कतरा करो रे? ये दन वेते। आज आपण प्रगतीत छा, घर छ, दार छ, बंगला छ, माडी छ, पण संस्कारेती दूर वेगे। घणे दूर। जुनो डोकरा आंगणेम बेटो वे तो बोडी जागा झाडन काढती ती काई? अरे, पण डर लागतो तो। ससरो जतलक बेटो जतलक बाळणी हातेम कोनी लिदी। लिदी। मार ससरो उठन जाय और बात झाडी। और बात झाडी। आज तो ससरो बाजे बेटो रच, पग जमीने टके रच, तो झाडती झाडती आवाज बोडी, आणि वोच बाळणीती पगेन मारच, चलो पग ऊच करो। पग ऊच करो, झाडे तो आम्ही काम धंदो। ई आजेरो काळ वेगो, करतानी, एक वेगी हुनकी मार याडी। ये चालू विषय पर या वसंत गोबरा राठोड 11 रुपया, राधाबाई वसंत राठोड 11 रुपया, शिवचरण वसंत राठोड 11 रुपया, अविनाश वसंत राठोड 11 रुपया, दिवलाबाई अविनाश राठोड 11 रुपया, बरोबरच की? राठोडच छे? मेथाबाई गोबरा राठोड, इने समुद सुद्धा 11 रुपया बहुमान, धन्यवाद। छगन तानाजी राठोड भगत, इने समुती 51 रुपया, मयुरी गोपाल राठोड नांदुसा, इने समुती 51 रुपया आणि शिल्पा, हा, मयुरी गोपाल राठोड नांदुसा, इने समुती 101 रुपया बहुमान छ, धन्यवाद। शिल्पा रामदास चव्हाण मौजा, इने समुती सुद्धा 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद, धन्यवाद। करतानी अवलाद छ आजेर काळेर सेती मोठ संपत्ती छ। वा, वा। अवलाद। हा, हा। औलाद जर ठीकठाक जन्मेन आई, हा महाराज। तो याडी बापेन तांडेम कोई न वळखते तो चाले, पण औलाद जर ठीकठाक जन्मेन आई तो 25 खेड्यार मा इज्जत मळान देतच औलाद। आणि ईज औलाद जर बिगडगी तो याडी बापेर कमाई बी 25 खेड्या मा इज्जत धुडेर मा घालतच। हा। और सर्व औलाद महत्व। आथाम देखेचा, पिसार चक्कर मा लोक औलादेर ध्यानच कोनी दिने। जेर जेर कन 100-100 एकर जमीन वेत्ती, 100-100 कोटी रुपया इस्टेट वेत्ती, 20-20 करोड रुपया इस्टेट वेत्ती, औलाद बिगडगी, सत्यानाश वेगो। आज एक तासे सारू तरसरेच छेनी। हा। का तो औलाद बिगडगी। हा। असे लोक देखेचा आतेशी की जेन 1 रुपया कोई लोक देते ते कोनी तांडेर माई। हा। पण औलादेन ध्यान रखाडे, औलादेन ठीकठाक संस्कार दिने, शाळा शिकाय। आज वो औलाद आज जन्मेन लाई की एक प्रकारेरो जे लोक ओन 10 रुपया कोनी देते ते, वो लोक आज 50-50, 60-60 लाख रुपया लेताणी ओनेर लार हिंडरेच की हमार घर छोरार सगाई कर। औलादेन ताकत। टाइम समान। याडियो, औलाद आज जन्मेन लाव। हा। औलाद जर आज जन्मेन लाव रे, तमार बेटी वे, बोडी वे, कोई वे, जना गर्भे मा औलाद पोसारी जना वोन को बाई आचो खो। आचो खराव, काजू, बदाम, सफरचंद, चिक्कू, फळ, फ्रूट खराव, झिंगान बंदरी मत खराव। औलाद आचा है तो। औलाद गर्भेम छ जना तमार बेटी वे, बोडी वे, वोन को बाई। हा। आचो बोल। आचो बोल, शेजारी ती आच र। का? अरे पेट गिट दुखो तो पेले शेजारी जावच, झोपडपट्टी परेरो कराव, जताई मरगो मनक्या तो। औलाद गर्भेम छ जना तमार बेटी वे, बोडी वे, वोन को बाई, आचो देख। आचो देख। तमार काळेम सेती मोटो माध्यम काई छ? हा? काई छ? TV, TV. TV. TV my के निस्त सिरियल छ काई तम देखो तो? कोनी, कोनी। आचो ओर माई तम देखो फक्त। ओर माई आस्था छ, सनातन छ, भक्ती छ, तेज छ, संस्कार छ, दिशा छ, दर्शन छ। बस, बस, बस एगो। देखली रे तार आस्था, सनातन, भक्ती, सारी देखली रे। पच? अरे महाराज, पेले नंबरेम झी टीव्ही चालरी छ। ओम काई छ? ओमाई कुमकुम भाग्य। केरो छ? यो आबिरून परग्यारो। हा, दुसरे नंबरेम छ स्टार प्लस, तिसरे नंबरेम कलर्स नागिन 40, चौथे नंबरेम छ शेठ साब। ई कुणसो? हा? ई शेठ साब काई छ? चॅनल छ नी? कुणसो? ई तारक मेहता का उल्टा चश्मा। अरे छ नी, जेठालाल चंपकलाल गड़ा। अरे टप्पू के पापा। वजी जवळ मा एक बागा। बागा। जे देखच नी ओन मालम छ। ए, हमेन बी मालम छ, पण सोनी सब चॅनल छ। तू केरो जे छ नी काई शेठ साब, ओप छ नी। ओम काई देखो तो मन की आवाज प्रतिज्ञा। हाँ, ये रिश्ता क्या कहलाता है? पवित्र रिश्ता। यहाँ मैं घर घर खेली। वहाँ मैं घर घर खेली। वहाँ मैं फर फर फरगी। दिया और बाती हम। कहाँ चले तू? कहीं नहीं जाओगे तुम। अन ससुराल गेंदा। सदरे नी औलाद। ये औलाद याडियो। वो जून डोकरी आत काम करन वोत छोरार झोळी बांध। हा, वो झाडे ना। वोतेर छोरा जर झोळी मुडगो तो डोकरी आते ती गीत बोलन वोतेर छोरान आते ती सवार द। सवारी। कुकरन सवारी वे उडे। डोकरी गीत रे मारा। कुणसो? डोकरी गीत बोली। कुणसो? नारी, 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 ना, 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 ना। सोगो? हा? सोगो। अतरा जल्दी? गीतच वसो डोकरीरो। डबल ये कोणा सवारतो? डबल सवार? डबल आपण बेजारो। नारी, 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 ना, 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 ना। सोगो? सोगो मारा शेजारीरो उठगो तो आतेरो। ई गीत सामळन आतेरो वात जाणो पडगो। ई काळ, हा, काळ रही। रनी महाराज। आज भी जुने लोक छ आतेशी। छ महाराज। येने तर मर्यादा देखो। अरे म्हणून नामेन भी वजन रहा। मोटो भाई जर आंगे ते आन बारक्या भाई जर बीडी पिरो तो बीडी फेकदच वो। बीडी फेक दिने, काई काई धोती लारे लारे बोला ना। मर्यादा दिने याडू सुबा। मार बाप बी आबी चमकू। चमकाचा कोण महाराज आपण? तार बापी ते हम कसे चमका? मरे, तू तार बापी ती चमक। हा, मार बापी ती मग चमक्यू। बस, तो मर्यादा। टाइम र। टाइम र। हा, करता नाही। ए, आसो वेतो तो जमाने मारो दादा रो, मन धरो काय बड़ी दादा रो। आसो वेतो जमाने मारो दादा रो, मन धरो काय बड़ी दादा रो। ओ चल गो जमानो मारे दादा रो, मन धरो काय बड़ी दादा रो। काय मर्यादा रो। नाम्या? हा महाराज। एक दन मार दादान म बेटे वेरे। हाव नी। परती मार दादार सोबती एक डोकरा आयो। हा। अन मार दादान बलायो, कला, ए दिपला। हो। म मार दादान को, मको दादा, काई दिपला नाम पाड मेलो छी? अरे, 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 बेटा। आचो सो नाम पाडेर। नाम पाडेर ढेर आचो सो, पण मारो काळज कसो र। कसो? म केला दितवारी होतो। हा? दितवारी होतो केला म, करन मार नाम दिपला पाड मेले। म्हणजे? देख, दितवारी होतो दिपला पाड लागते ते जुने लोक। दितवारी होतो? दिपला। सोमवारी होतो? सोमला पाड लाग। मंगळवारी होतो? मंगिया पाड लाग। बुधवारी होतो? बदली। बधिया। बधिया, बधिया। वरस्पत होतो? वसरिया। शुक्रवार होतो? सकरिया। थावर होतो? थावरिया। दादा, तार बढिया काळ रे। हा, वो तानच लेनी मार। पण दादा, तमार नाम पाडले ते हानू। हा। पण मार दादीर नाम कुकरन पाडो मको पत्तू। महाराज, हा। पुरेन विलांटी खपका। म्हणजे? देख, दितवारी हुई तो दिपली। दितवारी हुई तो? दिपली। सोमवार हुई तो? सोमली। मंगळवार हुई तो? मंगली। बुधवार हुई तो? बदली। वरस्पत हुई तो? वसरी। शुक्रवार हुई तो? सकरी। थावर हुई तो? खावरी। खावरी। पण नामेम वजन। नामेम वजन रे महाराज। कुणसो डोकरा रे? हा, थावऱ्या दादा। डोकरा चलो को पण नामेम वजन। नामेम वजन। मुचई रे महाराज वो, आकोडावाळी। हा, हा, हा। कुणस डोकरी मरी रे? रखली दादी। ई रखली दादी तार लिस्टेम न रा बनी। रखली दादी न रा बनी तार। आव गया वाली। ई टाइम वेतो। टाइम रे। आप खरो को, आबेर छोरा जर बुडो वेगो तो येन ईमानदारी तम दादा कुकरन कोचो? कुकरनच का? गोल्या दादा। सोबेनी। नामेम वजन। सोबेनी, सोबेनी। कुणसो डोकरा मरो रे? हा, बंटी दादा। कोई के एकांदी एरियारो डॉन मरगो। वा। ई तो डोकरा वेगो, जाय। डोकरा वेगो, हा। पण आप तम आबेर छोरी दादी कुकरन कोचो, को बेन? को बेन तम? छकुली दादी। सोबत काही। हा, छकुली ठीक छ, पण ये पिंटी दादीन कुकरनच पिंटी दादी का? येरो हिशोब लगान बाण्या तू। एला पी चा। पी हकाल। पी बी लेला मार हिशोब ला पी। हकाल बाळू। तातो बडक काय? असो वेतो तो जमानो मारे दादारो। हा। मन धडो शिकाय। मर्यादारो। हा। बरोबर केते की येच घरेमेती औलाद जन्मेन नाईक साहेब काही वेगळो छेनी, दीज हात, दीज पग, दीज आकी, ईज मुंडो, बस। सारी याते तीच। येच याडी करते। सेवा भाया येच घरेमेती छ, येच याडे बापे करते छ, फक्त आचार, विचार, बोली, भाषा, संस्कार, ये वातेर माई फरक पडगो करताई थोडसे। हा, बदल व्यो। प्रगती रे वाटे प जाया कना। प्रगती रे वाटे प जाया कना। वा। व्यसनेती बाजू हम विया जना। आंगणेमा गाडी तारे आया कना। आंगणेमा गाडी तारे आया कना। छोरा साहेब तारो विया जना। छोरा साहेब तारो विया रे कना, हुसेती शाळेम जाया जना। हुसेती शाळेम जाया कना, घरेम आनंद रिया जना। वा वा। घरेम आनंद रिया रे कना, व्यसनेती बाजू हम विया जना। वा वा। व्यसनेती बाजू जो। हा? व्यसनेती दूरच चावच महाराज। हा। दूर रो। हा, औलाद घडेर बी येतो। हा। जे वयेम सेवा भाया समाजेर दिशा बदलो, हा। वो वय कुणस? जवानी। वो वयेम आपणो जवान काही करो? आपणो जवान गपा गप 90 हाकाल रो। जे वयेम सेवा भाया समाजेर दिशा बदलो, हा। वो वय कुणस र? जवानी। वो वयेम आपणो जवान काही करो? आपणो जवान नागिन द्या, मुरलीम हेट किचडे। भरा हेट गुयेम। वाया पर्या बी नाचिये तो निसता। नागिन। नागिनच नाचरे। पुआ, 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 पु। जे तांडेम जान नागिन नाचच, वो तांडेम अतरा विष छोडन आवचो की तांडो 25 साल सदेम आयेनी। अरे महाराज, सदेम आयच किमेती। का? साप माना मानार छन रे। पेले नंबरेरो धामणा। धामणा म्हणजे दी गिलासेवाळो। सात आठ गिलास, दीच गिलास पिवच न बाकीरेन सात सात आठ आठ गिलास परान वतच सवारी आवच। हा, ऊच धामणा। धामणा शेरांगर। वो धामणान पकडो, तमारा छ धामणा। देख लिदो म। वो धामणान पकडो न आचमाली चेंदो। हा। आवत कोनी मारे। अबे जुने लोक छ। हा। जुने लोक छ। दी गिलास पिलदे, तीन गिलास पिलदे, बेसगे, आराम करे, ठीक छ, काई हरकत नी। ओनेर बिचारेर काही शिक्षण छेनी का काही छेनी। येनु साहजिक। पण यंग जनरेशन, म्हणून जवान छिचार। चालत काय? छेतून असो कुटलू का नाही? काही कापतो ना, मन भारी रिसावला। फन्नी होपकाडो। दातच पण बोकोच करणार। दुसऱ्या नंबरेला। वाया पण न जाव। दुसऱ्या नंबरेर शेंदार्या। बारक्या सोजरा तू डिंडू। काळी मुंडी न पकडत डिंडू। हरो। छो सात गिलास पिलच न राम भरोसे काम आकी तणे उकरस। हा। वन इमे की लोटे की पर। हा। परती लोटे की वर। वर। राम भरोसे काम रचो। तिसऱ्या नंबरेरो। तिसऱ्या नंबरेरो फेफरूट। ई थोडा आगाऊच। कुट खाऊच फेफरूट। ई 8-10 गिलास पिलच न नाचेवाळ्यार गोळ काम भरावच। हा। नाचेनी। हा। जागे परती चौथो गेर नाकच न निरा लातन बुक्कीच खपकावर नाचेवाळा। हा, ऊ फक्त कच सळसळ करो मार पुटो अन आपण आताणी कुटो। ओरमाई शेती आचो प्रकारचं परळ। एक नंबर। परळ। परळ। 15-20 गिलास पिलच न थंडगार छेंडी देखन सुतरस। हा, वन लेणोच रेनी। वाया लागो, वेतडू चलगो, नवलेरी कसे कर, मार मित्र मंडळ कच्च, वन गरज छे। 5-6 दनेर बाद सदेम आवच ऊ परळ न विचारच, नी काका? हा। हमार वेतडू आतो तो चलो गो। अरे वेंडो, वन बाल बच्चा वेगे घरे। आताच पडोच काय तू परळ? हम बदले, युग बदला। हम सुधरे, युग सुधरा। आपण बदले तो युग बदलच न आपण सदरे तो युग सदरच। युग सदरच, पण आपण बदल्याच ना। हा। आपण सदर्या सदर्याच ना। जणार वाच भिया। हा। करतानी केरच की यात जीवन बार बार छेनी। छेनी करता एक वेळा म्हणून करतानी। हा। हा, बणायेवाळो बणा दिनो, जीवन मनक्यारो करणी आची करो। जीवन मळेनी बार बार। जीवन मळेनी बार बार। जीवन मनक्यारो करणी आची करो। जीवन मळेनी बार बार। जीवन मळेनी बार बार। समजा मुळीच नव्हतं रे का नाही, ही खाली अतरा बोलणं लागतं। हा, म्हणजे कसं दुसरे कार्यक्रम लेट। ओके। हा, ई तो वेद अतरा। हा, बोल, बोल, ई भजन बोल। एक तरी जोर। हा, हनुमत तू आणि भजन। हा, ठीक छे, ठीक छे। मारा टाइम बी बकम। 3 मिनिटं। बोल, ए महाराज, बोल, बोल। हा, बणायेवाळो बणा दिनो, जीवन मनक्यारो करणी आची करो। जीवन मळेनी बार बार। जीवन मळेनी बार बार। ओ, एक वाला मळो हीरा करीतो जीवन। मत गमा मनक्या तू येना बेकाम। हा, करता जीवन बार बार मळेनी। काही बोलेर को तू क्या? मुळीच नव्हतं रे का नाही, ऊ खाली होत राहील। भजन थोडी। गवळण। हा, मन गवळण, मन आहे नाही, पण सुरुवातीलाच बतरा जावं पण बाकी। हा। ओतरी टूक समजा काही। आगेर फेरीन का? हा। मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना। तंत्रेम बोलियो म। हा, अतरा बोलतो, मार सेवानाथ। हा, जगद्गुरु सेवालाल महाराज की जय।